प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो। अब ये बिल्ला वाला मन समझ के दूसरा बिल्ला वाला हुआ है। तो बिल्लच वाला मन तुमन चिल्लाहू, दूसरा का ठिकाना। अइसे वो आथे, वो भाई अब एकर बैठी कहूँ मन नहीं दिखे, वो खड़े ते खड़े के रही। मानथस? कौन बैठी काला देखी बिचारा मन। ये बात। अब वो गड़बड़ मत हो कथा में, जहाँ है तहाँ है नहीं, अपन अपन व्यवस्था देख लो भैया। छोटे जगह है और जगह, हाँ, समन्वय बना के, अउ नहीं दिखत हे, ते मन धुरिया म जाके देखो उहाँ ले। कइसे करबो? सब्बो झन आघू आबो कबो तो नहीं आ सकत, है नहीं? हाँ, सब ला स्थिति ल समझो, अउ कार्यक्रम ला निपटाना है, है नहीं? कहाँ जात हस? घर जात हस वो? घर जाबे ते? अब काला नहीं जाबे, कंझट में काला रबे ते। ऐ चल रे कहीं के, बने कहा करत बिचारी। हाँ, पूर्व सरपंच उषा तेजराम पटेल, ग्राम पंचायत, हाँ, केदुआ से 1001 रुपया भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, एकर लिए चर्चा कर लो भैया फोन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शंकर भोले भाले शैल बिहारी, तेरी लीला प्रभु जग से है। शंकर भोले भाले शैल बिहारी, त्रिपुरारी, तेरी लीला प्रभु जग से है न्यारी। शंकर भोले भाले शैल बिहारी, त्रिपुरारी, तेरी लीला प्रभु जग से है न्यारी। शंकर भोले भाले शैल बिहारी, त्रिपुरारी, तेरी लीला प्रभु जग से है न्यारी। तेरी लीला प्रभु जग से है न्यारी। तेरी लीला प्रभु जग से है न्यारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता कहे लगे, जेला पाथस तेला पाँव परथस। अरे एमन तो दशरथ के टूरा आय वो, ओकर घर वाली ल खोजत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती कथों मैं गांजा वांजा झन पिए कर कर। नानमुन चिलम नहीं शिव जी के, चोरिया सन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे अउ डीजल मशीन सही धुंगिया फेंका। ओकरे आजकल डुप्लीकेट करत हे आदमी, त उंकर चिलम हा बड़ नहीं ददा, दतकी बड़। आजकल गंजेड़ी मन के गांजा नहीं होय पूंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे। जे करे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, वो मरे हपट के, बम बम कही अउ सरर सरर तीरही, अस कसई खांसथे, अबक तबक मर जाही कारे के। अब काज पीथस का कबे त वाह, शंकर जी प्रसाद देत नहीं पीबो, त शंकर जी तो हर डेमो करान ल पी दी, चल न तो सोदे घोर के पिया देथे। अरे वो अजर अमर ते कहीं पी दी, ते मरैया पीबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज के अनुसरण करो ना। हाँ, आजकल हमन गलत चीज ल धर लेथन। जतका अवगुण हे तेला भगवान कर छोड़ दे अउ सद्गुण हे तेला ग्रहण करना हे हमन, तब जीबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन सद्गुण ल छोड़त हन, अवगुण ल धर लेथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती जीवन में दुख आथे अउ भगवान के कतको पूजा करत हन, सफल नहीं होथे। कारण का हे? अवगुण ल धरे हन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका सुंदर इहाँ यज्ञ होथे, रामायण होथे, हाँ, जगह जगह होथे। पितर पाख में गणेश बइठे हे, दुर्गा बइठे हे, हवन कब होतिस रे कहाथे, है नी? 9 दिन ले वो कोन जन वो कइसे होगे, बोझा होगे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौ दुर्गा आहे तब, गणेश आहे तब, अइसने यज्ञ हवन होथे तब, कतका जुआन हवन होतिस ते हमन जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हवन होइस ते चल दिही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती पंडित देवता स्वाहा करत हे, अउ चल, अब तो होगे भैया, चल ना कहीं। अउ तीन लोट हो का गे, है नी? अउ कहा तोर बहिनी, मोर बहिनी, भैया कहा शराबी मन, हौ, अपन नत्ता गोत्ता खोजथे ओमन, मंदवा दर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ, तोर बहिनी, मोर बहिनी, भाऊ, हाँ, तोर बाप, मोर बाप हे दादा, है नी, तोर दाई, मोर दाई, एके ठन चिन्हथे, तोर घरवाली, मोर घरवाली, नी कहे दो कहा मन। नी तो, है नी? हाँ, वो मंदवच मन समाप्त हो जातिन दोनों झन। लेकिन उही ला सुरता राखथे वो सीसी झलोक भाई। हाँ, तोर घरवाली, मोर घरवाली नी कहाय। उसने कहतिस नहीं त मारपीट होतिन, मरतिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल केहे लग गे, जेला पाथस तेला पाँव परथस, ये तो दशरथ के लइका हे वो, ओकर घरवाली खोजत हे। अरे इही तो भगवान हे, अइसे कही तब केहे लग गे, ये भगवान हे। कइसे? जे अपन घरवाली खोजत हे, भगवान होतिस ते नी जानतिस कहाँ गे हे ओकर घरवाली तेला, जेला पाथे तेला पाँव परथे दई। शिव जी कथे, ते नी जाने सती, इही तो भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबो? ए दे राड ल उठा दे, मैं बइठहूँ। सब झन आगूच में बइठना हे वाला हरे। हाँ, भगवान के चरण कमल में महेंद्र पटेल मुंगधा, हाँ, से भजन भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। सूरज दर्राभाठा सरपंच के ओर से 100 रुपया। हरिओम मानस मंडली, हाँ, चकरदा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता राम राम राम, राजा राम राम राम। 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 सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता कहे लगे, हम परीक्षा लेबो तब मानबो महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी कथे, अरे दुनिया के परीक्षा भगवान लेथे, अब ते भगवान के परीक्षा लूँ कथस। कथे, हम मानबे नहीं करन वो, है नहीं, हम परीक्षा लेबो तब मानबो। कथे, ले भाई जा, तोर मन ला शांत कर। शिव जी बर रुख के खाल्हे में बइठ गे अउ सती चल दिस कहाँ? राम अउ लक्ष्मण आथे ते डहर चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब परीक्षा भगवान के लूहूं कहिके का रूप बना हे? अरे जेला खोजत तेकरे रूप बना लेथों मैं। तब सती सीता के रूप बना के। सती सीता के रूप बना के। सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बनावे। पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े, ठाढ़े। जय हो। सती सीता के रूप बनावे। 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 सती माता सीता के रूप बना डारिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अरे जेला खोजत हे, तेकरे रूप बन जथों, अउ हाय सीते कही तहन फेल हो जाही। मुंह ल ढांक ले, गप गप ले, एती ल देखना, वो अंते ल देखथस। कथा होत अंते ल देखे ला आया, कोचक तो ना, एती ल देख कथा। है नी? सती माता सीता बनत हे। ए मर्यादा हे माता मन के। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ए माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ ला अइसे ढांकना, कइसे? ये भारतीय संस्कृति, त कहाँ पाबे आज का? नावा नेवा नहीं ते ढांके रही, गड़प बिजली खंभा म झपा जाय के। अतका नावा नेवा नहीं। आठे दिन होई तहन वहू टकराहा। आठे दिन होई तहन अतका, का कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी सैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम सैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम सैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम सैलेंद्री। आजकल कहाँ सैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहांव दई, नी आहे तेला कहत हों। हाँ, सैलेंद्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मुड़ ला अइसे ढांके हे, ये भारतीय संस्कृति। अउ सती सीता के रूप बना ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सीता के रूप बनाना कोई मामूली बात हे? अग्नि तो उमा, रमा ब्रह्मानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता, ब्रह्मानी, सरस्वती, ये तीनों मिलके सीता सन बनबो कही ना, तब ले ओकर सुंदरता ल नी पाय, तब सुंदर माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन सती सीता के रूप बनाहूं कही, त वो पा सकथे ओकर सुंदरता ला? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राम जी आत हे, लखन लाल आत हे, अउ दोनों झन, है नी, देखिन सती माता ला त प्रणाम करे लगे, दाई, ते कइसे एके झन जंगल में हस वो, अउ ददा कहाँ चल दिस? सती माता नर्वस हो गे, ये तो मोला चीन डारिस दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे गलती कर रथे, तेकर सिर नीचे हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ी ल गड़ियारिस, आँखी ल मूंद दिस। राम सरकार सीता हे कहिके समझही कहे रिहिसे, वो तो सती जानत हे। भगवान कर ते परीक्षा लेबे, वो दुनिया के परीक्षा लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, सबके परीक्षा लेने वाला कोन हे? परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? सबके परीक्षा लेने वाला परमात्मा हरे। हाँ, ओकर अउ कोनो परीक्षा नहीं ले सके। एक ले आओ, कते कर बइठो, बइठो। चारा सन, बोइर सन। ये तो बंद के होत ले बइठई चलही, मोला उसने लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले बइठ जा, दिखे झन दिखे, बइठे से मतलब हे नहीं। अब कइसे करबे अब? उसने जगह, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राम सरकार प्रणाम करे लगे, माँ, पिताजी कहाँ, शिव जी कहाँ हे? अब अकेली ये जंगल में ते का करत हस? सती माता नर्वस होके मुड़ी ल गड़िया के बइठ गे। राम लक्ष्मण पाँव परिन, आगे बढ़ गे अउ सती आँखी उघारिस ना, त ओती राम लक्ष्मण अउ सीता तीनों झन आई। अभी तेला खोजत रहिस दई, अभी ल कहाँ आगे? देख, भगवान परीक्षा ले लग गे। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। ओ राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सिया जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। सिया जइसे। कई झन तो अइसे करे, भजस नहीं हे, तोला का करना हे, कइसे कइसे जगह मिले हे? ओकरे बर वो सब ला ताली बजाना हे दाई हो, हे नी? हाथ ऊपर, तब कथा म आनंद आथे। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सिया जइसे माता नइ, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा। गाय लागही का? गाबे त तो बनही। ए सुंदर, सती माता नर्वस हो गे, राम अउ लक्ष्मण दोनों आगे बढ़े लग गे। सती आगे कहाँ? शिव जी करा। शिव जी आँखी मूंदे हे अउ माला जाप करत ददा। ए राम राम जपे के माला हे। हमर गुरु जी देत बेटा राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करत रहा। हे नी, ओतकी जुवार सती आगे, आगे सती कथे, "हव महाराज, परीक्षा लेवो।" कथे, "काला परीक्षा लेबे हो?" "कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई।" मैं परीक्षा वरीक्षा नइ ले हँव महाराज, ते पाँव परे तइसने पाँव पर के महूँ आत हों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो तो दुनिया ल देखत हे, शिव जी आँखी मूंदे ते दुनिया ल नइ देखही। हाँ, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल चलत हे, ओकर कर झूठ बोलबे समाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आँखी मूंदे ते सब ला देख डारिस गा, कथे हत तोरे दुष्टी, ते मोर महतारी के रूप बना डारे। सती रहे ते सीता बन गे, अउ सीता मोर महतारी, कइसे? अउ ओकर रूप बनाए, अब पत्नी रूप में तोर स्वीकार करहूँ, ते मोर भक्ति में दाग लग जाही। मने मन में त्याग दिस शिव जी ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ समाधि में बइठ के शिव जी व्यवहार ल टमर डारिस हे, गलती करे हे ना, तेकर मन वजन हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई गलती करे हे, हे नी, तेकर चेहरा शकल में पकड़ा जाथे। हाँ, ओकर मन में डर रही ना, तब तो चोट्टा लबरा पकड़थे पुलिस वाला मन। वो पुलिस वाला मन कहीं मंतर जंतर जानथे? वो चोरी करे रही, तेकर मन दुर्बल हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक गलती करे हे, अउ गलती करे त मन दुर्बल हो गे, सती माता ल त्याग दिस अउ शिव जी समाधि में बइठ गे। उही समय में ओकर ददा मन जग करत हे, दक्ष प्रजापति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दक्ष प्रजापति, दक्ष प्रजापति, अरे यज्ञ किए भैया, यज्ञ किए भैया। यज्ञ करत हे दक्ष प्रजापति, जम्मो देवता ल नेवता दिस, लेकिन शिव जी ल नेवता नइ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो। अउ जिहाँ विश्वासे नइ रही ते जग सफल हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वास रूपी शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? विश्वास नइ हे ते काम होही का? मुड़ी ला डोलाव, पथरा हो। सुकुरदुम हो जात हो। कइसे? विश्वास नइ हे ते काम पूरा होही? अरे विश्वास हे तब तो दुनिया टिके हे। बाप अउ बेटा में विश्वास, सास अउ बहू में विश्वास, भाई भाई में विश्वास, परिवार में विश्वास, परिवार टिके गांव विश्वास, गांव विश्वास हे त देश विश्वास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना विश्वास के कोई चीज सफल नइ होय। अउ शंकर जी विश्वास के रूप हे, अउ उही ल नेवता नइ देहा, त जग सफल हो सकथे? कतको बड़ जग कर बेकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही ल नेवता नइ दिन, सब देवता मन चले जात रहे त कहाँ? दक्ष प्रजापति जग में जात। एला देख डारिस कोन, सती अई। सब देवता कहाँ जात हे दई? तब झुमरी तलैया के पारे, ओला नानो झुमरी तलैया के पारे हो माँ। झुमरी तलैया के पारे, ओला नानो मना के, झुमरी तलैया के पारे। सब देवता तोर नेवता में आवे, ए बाबा नहीं आवे। सब देवता तोर नेवता में आवे, भोले बाबा नहीं आवे। सब देवता तोर नेवता में आए, भोले बाबा के, झुमरी तलैया के पारे। तोला लाने लेवा के, झुमरी तलैया के पारे। तोला लाने मना के, झुमरी तलैया के पारे। सब देवता कर कर सब यज्ञ में जात रहे, ओला देख डारिस कोन? सती माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सती देखिस त शिव जी ल कथे, भोलेनाथ, ये सब देवता मन कहाँ जात हे वो? शिव जी कहे लगे, सती, तोर ददा घर जग होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पिता घर में यज्ञ होत हे अउ जग में जात हे सब देवता। अरे त चल न महाराज, हऊ मन जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हऊ मन जाबो जग में। कहे लगे शिव जी कथे, देख पार्वती, है नी, आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सने, तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे में। जइसे आवत ही हरषे नहीं, हमर जाए से ओला सुख नहीं होई त फेर का काम के उहाँ जाना। तुलसी कहाथे, चाहे उहाँ सोन के बरसा हो जाए, है नी, वो जगह में नहीं जाना चाहिए जहाँ तोर जाए से ओकर मन प्रफुल्लित नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सने, तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे उहाँ सोन के बरसा घलोक होथे नी, त तोर बर बेकार हे, उहाँ मत जा ददा, अपमान होही तो। शिव जी कहे लग गे, हमला नेवता च नहीं मिले हे, त उहाँ कहाँ जाबो? नेवता के भात खाए, बिन नेवता के लात खाए ददा, हम नहीं जान। अई त दई घर जाए बर का नेवता वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माता पिता घर जाए बर का नेवता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, देख भाई, हमला नेवता च नहीं मिले, त हम कइसे जान? सब देवता मन ला नेवता दे हे, अउ हमला नेवता नहीं मिले हे, त हम नहीं जा सकन। कहे लगे, हम जाबो महाराज, हैं? दया कर न, कइसनो कर, हम जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पहिली बता देंव, खड़े चोक दिखी गा कहिके, तब फेर आ जाथे अउ बइठो, बइठो, बइठो। उही प्रॉब्लम हे, काय मतलब? तग एती ल मती अहू कहे रहेंव का मैं तो? नी आ रहे होती बने रही, फेर आप मन गड़बड़ कर दो। हैं? तग गड़बड़ होथे ना भाई। हल्ला म नी बने बबा, चिल्लात रबे वो कथा बोल, फिजूल के बात थोरे। भाई बोलइया जानही ओला कतका टेंशन होथे, अतका हजारों लाखों आदमी बइठे, एक शब्द गलत होगे तब ये सब बात बोलइया जानथे ओला का टेंशन हे, ओला दूसरा का जानही हल्ला करइया। हाँ, अतका में हल्ला बंद करो भाई, कार्यक्रम चालू होन दो। मैं तो पहिली बोले हूँ, एती अब आए के जरूरत नहीं हे, ओमन अपन व्यवस्था बना ले। वो बइठी त काला दिखही ओमन। त नवा नवा मन आए, फेर बइठारथे ओमन। अउ कहीं फायदा नहीं हे, फेर खड़े हो जाथे ओमन। भाई, छोटे जगह हे, कतका व्यवस्था बनाए सकबे बता? सब बर जगह बइठे के व्यवस्था हो जाही? नहीं हो सके, अपन अपन व्यवस्था में खड़े हो मन। अउ तुमन बइठो, समिति वाला मन बइठो। हव, ते तुहीच मन गड़बड़ करहू त कइसे बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो खड़े होए के जरूरत नहीं हे, तुमन बइठ जाव, तोर व्यवस्था ल देख दे। वो अपन अपन व्यवस्था ल देखत रही। कइसे? भाई, तुहीच मन आया, गड़बड़ करहू त नहीं बने ना जी। वो ओला भेजबे तहन अउ दूसरा वाला आ जाथे। तुमन चिल्लात रहो, हमन बोलत रहा, पागल हन हम। शांति बनाहू तब कथा बनही यार। नाचा पेखन थोरे, तू भका भक देत रहे, तू चलत रहे। ये मर्यादा वाला बात हे, अतका बड़ा आयोजन करे हो, त कम से कम एकरो मर्यादा करत हो। कइसे? फिजूल के बात बोले बर थोरे आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति बना, वो माता होय, पिता होय, ते वहाँ आधा रात के एक नींद सूत के आबे, तेकर ठेका नहीं लेना। कइसे? ये मन महिला हे, अइसे आधा रात के ही महिला हे वो तो। यहाँ 11 बजत हे अउ। तब जइसे व्यवस्था में आए तइसे रह, सब बइठ गे, कोन ला उठाबे ते? तब ये सब बात हे ना भाई। श्रोता हो तो श्रोता असन रहो, तब बनथे, गड़बड़ होथे दाई ददा। देख ना, अपन अपन व्यवस्था में सब बंट गे, अब कोन ला उठान तेला बता। सबो तो एके मया हे का? अउ गांव वाला आयोजन करे हो, तेकर बर तो नानचन लइका अउ सियान ओतकीच बरोबर प्रेम करो, तब बनही। ये दे लइका चल उठते हे, ओकर सियान बइठे के वाला बात नहीं, वो अघवा का हे बेचारा। हैं, ओकर भाग ल ते मत छीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये भाव रखो, समभाव, तब बनही। अउ जे पाछू आए त अपन व्यवस्था देखे, सब बर व्यवस्था नहीं बना सकन हमन बइठे के, छोटे जगह हे, तो देखो अपन, है नहीं, ये दे, फेर हाथ में।